राम राम दोस्तों, स्वागत है आपका अपने चैनल नमस्ते इंडिया पे। तो जैसा आपको पता है, आज 10 फरवरी है और आज अपने भाई केपी कुंडू और बिंटू पाबड़ा का नया सॉन्ग आने वाला है, जिसका टाइटल है 300। तो केपी कुंडू और बिंटू पाबड़ा के सभी सॉन्ग्स के जो टाइटल होते हैं, नाम होते हैं, वो बिल्कुल अजीब होते हैं। उनका पता ही नहीं चलता कि आने वाला सॉन्ग कैसा होगा, रोमांटिक होगा, सैड होगा या फिर मोटिवेशनल होगा। तो आज 12 बजे अपने केपी कुंडू और बिंटू पाबड़ा ने अपने ऑफिशियल अकाउंट से बताया है कि आज 12 बजे ये सॉन्ग रिलीज होने वाला है। तो जिसे लिखा है केपी कुंडू और बिंटू पाबड़ा भाई ने और गाया है बिंटू पाबड़ा ने। तो देखते हैं भाई, 12 बजे कैसा रहता है सॉन्ग। ये सॉन्ग आएगा भाई पहले ड्रम्स पे 12 बजे, जिसका म्यूज़िक दिया है बैम्बो बीट ने, वीडियो किया है दीपेश गोयल ने और जिसका पोस्टर बनाया है सुमित बामल भाई ने। तो 300 गाना आने वाला है भाई आज 10 फरवरी को। तो सभी साथियों से रिक्वेस्ट है, जाइयो और इस गाने को सुनियो। अगर आपको अच्छा लगे तो कमेंट करियो, लाइक करियो, शेयर करियो और चैनल को सब्सक्राइब करियो। और अगर आपको कुछ कमी दिखे वीडियो में, लिरिक्स में या सिंगिंग में तो बताइयो। धन्यवाद।